आज रावण ल बहुत प्रकार से समझात हे वो। हे रावण, ते शरणागत हो जा। काकर? राम के। कइसे कहिके? श्री राम मोर रक्षा कर, रक्षा कर, ए प्रकार के प्रार्थना कर, अउ तोर प्रार्थना ला भगवान ह अवश्य सुनही, मान जा कि। लेकिन आज रावण हे तौन माने के प्रयास नइ करिस। सोच करके देखव, रामचरित मानस में किहिस कि 14 झन ह 17 बार ले समझाय हे कहिके, लेकिन एक नारी हे तौन निसदिन समझाइस होही। कोन हा? रावण के पत्नी का नाम रहिस हो? जोरदार बोलो। मंदोदरी। वो भी कौन है जानते हो? विश्व सुंदरी है। हाँ, पंचकन्या में गिने जाने वाली नारी है विश्व सुंदरी। फिर भी देखिए, विश्व सुंदरी कहाँ पर है? लंका में है। फिर भी कोन ला हर के लान डारिस हो? सीता माता ला। हाँ, सीता ल हर के लान डारिस। सोच करके देखव, आज अंगद कोन ल कहे जाथे, वो अंगद काबर समझाथे? अंगद आघू दोहा म लिखिस, जथा मत गज जूथ महु पंचानन चलि जाई। राम प्रताप सुमरि मन बैठ सभा सिरुनाई। आज रावण के सभा में अंगद अइसन बइठे हे, त अंगद कोन हे? एला संधि विच्छेद करके देख लो। अंग मतलब का होथे? बोलिए, हमर भांची मन अच्छा से उदाहरण दे के देखो। बुंदेलों बहरबोलों के मुँह हमने सुनी कहानी थी, खूब लड़ी मर्दानी वहाँ तो। क्या बात है, है ना? अरे कौन कहता है कि मोहब्बत इतबार होती है? अरे कौन कहता है कि मोहब्बत इतबार होती है? और जितनी बार देखूं प्रभु जी, उतनी बार आपके चरणों में मोहब्बत होती है कि। कौन कहता है? अंगद कह रहे हैं। और अंगद जइसन ही कथे, आज ओकर शरीर में अंग मतलब शरीर, गद मतलब प्रसन्न होना। आज प्रसन्न होकर के ऐसे बैठते हैं। आज सब राक्षस के बीच में बैठे रहे, छोटे बड़े सब। छोटे अहंकार काकर प्रतीक हे? छोटे राक्षस के प्रतीक हे। अउ अंगद के जीवन में, अंतःकरण में दृढ़ विश्वास हे। काबर? भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो। आज अपन हृदय में बैठा हे। अनुभूति काकर होना चाहिए कि वो बीच सभा में लंका में बइठे बर, रावण के सभा में बइठे बर तो घलो ताकत होना चाहिए। वो मान लो जाए, आप मन ला कोई स्वागत में एक आध झन ला बला दिही, अउ कभू नइ आए होही, मान लो जाए, ओकर तो जी ह स्वागत करे बर जाए बर घलो मार लुद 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 कांपत रही। गुलाल ला अइसे लगाही, माथा के जगह म बांटा म लगा। हाँ, मैं देखे हूँ भाई, मैं कोनो ल कहत नहीं हूँ, लेकिन मैं निवेदन चाहत हूँ, आज अंगद में अइसन कहाँ से शक्ति होही? त आज अंगद का करिस, अनुभूति करिस, का में? आत्मा में। हमन एको दिन करेन वो अनुभूति? इहाँ त राम कथा सुने बर बइठे हन, त उहाँ ध्यान गे हे कहाँ? घर में। चल खटिया ल जठा के रखे होही त खटिया देखत होही, नहीं कहत होही। सोच करके देखो ना भाई, अउ जेमन सुते होही ना, तेमन ला वो खटिया गाई देत होही। 3 दिन ले रामायण होत हे अउ तोर जोरगत बरे। वो कोती राम कथा सुने बर जाते त, है नहीं? अउ आप मन जागत हो त पावत हो। जे जागत हे ओहा पावत हे, जे सोवत हे ओहा खोवत हे। जे जागथे तेहा पाथे, है ना? तब वो खटिया वाला मन ला छोड़ देव, अउ आप मन हम मन ला लगा लेव कामे प्रभु श्री राम के चरणों में। आज अंगद बहुत प्रकार के समझात हे, लेकिन वो बीच सभा में बइठ करके रावण से डरे नहीं हे, शेर के भांति। अनुभूति ठोकत हे। का सेती? अनुभूति कामे करत हे? आत्मा में। अउ राहे कामे ओकर आत्मा हा, रहनी कामे हे, रहनी कामे हे वो? हमर घर के भैंसा में कहाथे। कहाँ है वो? सोच करके देखो, सोच को बदलो तो सितारे बदल जाएंगे, नजर को बदलो तो नजारे बदल जाएंगे। कश्तियां बदलने की जरूरत नहीं है संतो, सिर्फ दिशाओं को बदलो तो किनारे बदल जाएंगे। क्या ताली नहीं बनती है? बीच बीच में बिल्कुल हवा आने के लिए थोड़ा ताली देने की बिल्कुल जरूरत कीजिएगा। मैं कवि नहीं हूं, लेकिन थोड़ा मनोबल बढ़थे, है ना? आज देखिए, रहनी किस में है, आत्मा में किसको बिठाए हैं, रहनी किस में है और भक्ति किस में है, अनुभूति किसका कर रहे हैं? अनुभूति जो है अंगद के आत्मा में है, रहनी किस में है? धर्मात्मा में है, और भक्ति किसका है? परमात्मा में है। अंगद जो है तीन चीज से ही आज रावण के सभा में दहाड़ते हुए बैठे हुए हैं। ए रावण, देखिए, कहत सकंठ, देखिए, कहत सकंठ कवन तैं बांदर, मैं रघुबीर दूत दस कांधर। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। ओ मम जन कही तोही रहि मिताई, ताहि कारन आयहु भाई। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। रावण कहता है कि अरे बंदर, देखिए रावण, रावण के एक एक बार आदमी चिल्लाथे ना दाई, कतका बार आवाज जाथे, लेकिन रावण के 10 मुख एक साथ। आज रावण अंगद ल किस, रावण ने कहते हैं, अरे बंदर, तू कौन है? आज अंगद कहता है, जितनी आवाज में आज रावण बोलते हैं ना, ओतकी आवाज में कौन बोलते हैं? अंगद बोलते हैं, हे दशग्रीव, मैं श्री रघुवीर का क्या हूं? दूत हूं। तोर पिता के नाम का है? मोर पिता ल ते नहीं जानस, मोर पिता ल नहीं जानस रावण, मोर पिता के साथ में तोर मित्रता रहिस, अउ तोला कामे दबा रहिस जानथस? बगल में दबा रहिस। ओकर मैं का हरंव? बेटा हरंव किस दाई। आज देखे इस तरह से रावण ल कोन समझाथे? अंगद समझाथे, है ना? इही जगह किस, आज मान जा रावण अउ तेहा दोनों कोई आज सम के भाव में हो जा। कइसे? भगवान कर जाबे त तोला बिल्कुल भगवान हा ओकर शरण भर में गिर जा। काकरो गोड़ ल खूंद देबे, है ना? काकरो गोड़ हा खुंदा जथे। आजकल तो बड़ा इंग्लिश में बोलथे, काकरो गोड़ खुंदा जथे त बिल्कुल कथे, "I am sorry." समझ गे ते डोकरी दाई बढ़िया कथे, काबर वो आजकल के इंग्लिश ल जानथे। ले कहीं नहीं होय बेटा, अइसे कथे। अउ जे नहीं जाने ते हा खूंद लेहे अउ मुंह कहि देथे, "टार तोर मुख ला।" नहीं कहि दे वो। जेन ह गोड़ ल खूंद दे के बाद माफ कर देथे, वइसने ढंग ले परमात्मा हे प्रभु। कोन? मेरे श्री राम, आपसे निवेदन है कि आप मान जा किस। ई जगह किस। अउ काय किस? काय किस होही वो? सोच करके देखो ना, हम उस देश में जन्म लिए जहाँ जन्मी थी सीता, हम उस देश में जन्म लिए जहाँ पूजा करती है गीता। व्यर्थ न जाने दो व्यर्थ के बकवासों में, और काम ऐसा कर चलो कि नाम रहे इतिहासों में। आज अंगद हे तो बहुत बार समझाइस, अउ का समझाथे, चलो एक अउ भजन के आनंद लेथन, है ना? फिर बिल्कुल कथा में और आगे बढ़े के प्रयास करबो, लेकिन आप सब ला निवेदन हे, बिल्कुल हल्की हल्की प्यारी प्यारी, है ना? भरत प्रिय राम राजा।